असलम दोस्तों तकरार ड्रामे की नेक्स्ट एपिसोड में मूसा जो बस अंत अची चुको है मूसा के मार्द या वरी मीर हाँ नेक्स्ट एपिसोड में पूरों भाउल जे हथां या वरी नवाब ख़ान जे हथां छा हाणे इन खां पोइ असदु कुरेशी एंट्री थींदी थी। या वरी भख्त मीर खे पूरो करे ऐं भेण सुहिणी सां निकाह कंदो या वरी मूंसां भख्त खे मीर सां गॾिजी पूरो करे छॾींदो ये सिजावल इन्हनि जो ठाह में कामयाबु थींदो बिल्कुलु दोस्तो सॼी कहाणी ॿुधायूं था इन नंढड़े वीडियो में इन खे आख़िरि ताईं ख़ुशो बि लोक यूट्यूब चैनल सब्सक्राइब पेज बि फोलो लाइक शेयर ज़रूरु कंदा तव्हांखे ॿुधाईंदा हलूं दोस्तो जेका हाणे ज़र तकरार ड्रामे जी किश्त अचण वारी आहे उन में पहिरीं ॻाल्हि त मूसां हाणे जेको मीर गॾिजी करे नवाब ख़ान जे माण्हुनि खे सटको कढियो सोणी खे ॻोल्हण जे लाइ लेकिन सोणी खे तव्हां ॾिजो त उतां भक्तु वठी ईंदो ऐं मोकल ॾेई छॾी आहे मां पोएं किश्त में दोस्तो तव्हांखे

जॾहिं बावल खे लेकिन बावल सिधो मुंहुं न ॾींदो ऐं सोणी राणी उन सां ॻाल्हाईंदी लेकिन बाउल बुरो भलो चवंदो मूंसां खे नमक आराम चवंदो लेकिन भक्त अहिड़ो उनखे शैतानी करे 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 भरे छॾींदो बाउल खे बाउल मूंसा खां आहिस्ता आहिस्ता बिल्कुलु परे थी वेंदो लेकिन कोशिशूं कंदो रहंदो इहो ठाहियां लेकिन जॾहिं सोणी ज़ाहिर थींदीसीं पोइ मीर ऐं मूंसां में बि इख़्तिलाफ़ आहे शुरू थियणु शुरू थी वेंदा ऐं नवाब ख़ान इन शइ जो फ़ाइदो कंदो मूंसां ऐं मीर खे वरी विराइण जी कोशिशि कंदो लेकिन सिजावल इन्हनि खे ठाहिण जी पूरी पूरी कोशिशि कंदो सिजावल कोशिशि इहो ई कंदो त इहे सभु दोस्त ठही वञनि वीडियो भॻो दोस्तो पंहिंजी पुॼाणी ते ख़ुदा